क्या करण लाग रही है ना? छोड़ के छोड़ करने। माँ, मेरे श्याम बाबा देखे आपने? हे भगवान, उसके पाँ तो थे, हाथ तो कोन थे, चला गया होगा अपणे ठौड़ ठिकाणे पे। देखिए श्याम बाबा, कोई गलती हो जा ना मेरे पे तो मन्ने माफ कर दियो, क्योंकि मन्ने आपकी सेवा के बारे में कुछ नहीं बेरा। ठीक है, आप बताते रहियो मन्ने क्यूकर सेवा करनी है। ये ले, सबसे पहले तो आप थक गए होगे ना इतनी दूर तक, तो पाणी पी लो पहले। माँ, ए माँ, देखिए के ठा के ल्या रही है। मनीषा, किसी बात करण लाग रही? ठा के ल्याणे के कोई खिलौना थोड़ी ना है। हाँ, डट जा, माँ आओगी, माँ बताओगी। ओहो, ये चोचले न्यारे चालै तेरे, शर्म कोनी आंदी? माँ, माँ, के करण लाग रही है? कर लो। माँ। नजर के। पाणी न्यारा पियाओ माँ। हाथ नहीं कर, हैं? तेरी के रुखाळी करेगा यो, हैं? अरे एक बात बता, तन्ने यार फंड चोचले, टोने टोटके करण की के जरूरत पड़गी? माँ, टोने टोटके कोना। ये मन्ने मारण खातर ल्याई सै के? माँ, किसी बात पत्थर की मूर्ति ल्या दी? माँ, या पत्थर की मूर्ति कोना, भगवान है। हाँ, देख्या था कदे भगवान तन्ने, हैं? बेरा तन्ने भगवान कड़ै हो सै, के हो सै, के करया करै भगवान? कदे बैठी भी थी भगवान ना संतां के धोरै, हैं? माँ, थम तो मेरे तै बड्डे हो, थमने तो मेरे तै ज्यादा ज्ञान होगा ना। मन्ने सारा ज्ञान सै, जिब्बे कहूँ सूं, यो काम छोड़ के, यो फालतू का काम ना करया कर इसका क्या है? माँ, फालतू का काम क्यों होता? मैं के सारा दिन इसके आगे थोड़ी बैठी रहूंगी। इसने फेंकिए ना माँ। पहले आई कर तो सै, नू बता। खाटू श्याम तै लेके आई हूँ माँ। और किमे कोन लाई यो बड़ा पाया लाण ने? अरे और किमे ना बिकै था के? माँ, इस तै बढ़ के के है, मन्ने तो कुछ अच्छा ना लाग्या, तो मैं श्याम बाबा ने घर ने ले आई। माँ, तिसाए ने तो पाणी पियाओ कोनी। बाबा, बाबा उड़ै के करेंगे, वो राजस्थान आले, तो उस बाबा ने आड़ै ले आई, तो उड़ै आला मंदिर खाली हो गया। हैं? के तपर, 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 तपर लाग रही सै। तेरी थोबड़ी तोड़ दूंगी। अच्छा, फालतू के फंड करे। ले, मनीषा, बगा इन्ने बाहर। माँ, किसी बात करण लाग रही है, बगाओ ना, तू जो कहोगी ना, मैं वो काम कर लूंगी, सारे काम कर लिया करूंगी घर का। कोई इब ताई तो करै थी माँ, अरे इब इसके आए पाछे जरूर काम कर लेगी, फेर या सारा दिन इसके धोरै बैठेगी या। बाबा तो इसके धोरै बैठा सै, बाबा झाड़ू पोछे करेगा, यो घर का सारा काम पड़ा सै बासी बारी, इनकी कोई परवाह कोनी, हैं? माँ, घर का काम कर लूंगी, थारे पैर पकड़ूंगी। पकड़ राखे सै, हमने कौन सी लाल बाबा लाड करना। मनीषा, पकड़ इन्ने। अरे, देखे, ये रहे बाहर रख दे। मनीषा, मनीषा, माँ, तू जो कहोगी ना, मैं कर लूंगी। मेरे बाबा ने तो इसमें ऐसा के है, तू रोण लाग रही, क्यों फंडे करण लाग रही है? म्हारे खातर तो रो ना। के रोला, के रोला मचा राख्या सै? देख ले बाबू। वो के था, या बहू नए नए चोचले करे सै। अरे क्यां का चोचला करे सै? क्यों इस बहू के गेल पड़ी सै? तन्ने जमा ए शर्म कोनी आवै के? एक मूर्ति लेके आई सै यार, उसका धंधा लागी रह सै, घर का किमे काम धंधा करे कोनी। अरे मेरा के खिलौना लेके आ रही बिना काम के, काम तो रखे सै, धंधा पड़्या रह सै, और उसने कदी माला पहरावै सै, कदी उसके फंड करे सै, लाड करे सै। अरे माँ, वो काम की कह दे, जे उसने जमा ना सुणे। डट जा बेटी, तन्ने तो तेरी जिंदगी में कदी देवी देवता मान्या कोनी। तै ऐसे क्यों थोड़ी आला संत है? सारा ज्ञान तेरे में भरया सै। ए, देवी देवता आला। बेबुद्धि की तरह बुद्धि तो कोनी, थोड़ी सी कह दी है, और तू संतां चली जा सै। अरे दोनों टेम घरी घी को दीवो लाग गया, इसतै बड़ी बात भी उसकी कोई। और घी की जोत है, घी ने रोटी पर धर के खागी, देही में चांदना होगा, दिए में फूकण तै क्या होगा? तेरे चांदना देही हो रहे सै, तेरे बात सहन कोनी हूँ। दोनों टेम घर में दूध खाई जा सै, इस घर का तन्ने नरक बना रखा था। ओहो, किते ना मरया तू तो, नरक बना रखा था तो, हैं? के कोनी मेरे घर में, सब क्या के ठाट सै। माँ, वा तो मान्ने कोनी, अपणे घर ने क्यों रोज की रोज कलेश करे? यो देख ना, यो म्हारा सै के उस बहू का, के प्यार जैसा कुछ की। के प्यार दियो? उस बहू से तेरा डंडा बना तो सुथरो लागू, तेरी क्यों? तू तो बेशरम हो रही सै, मन्ने बेशरम कर दे। हाँ। तो बाबू हक में बोल ने। ए बेटी, इस दफा तो हक में कोनी हो। यो देश बावलो कोनी, खाटू श्याम जाण लाग गयो, देख की तो आओ, तभी तो माँ बेटी घरी पड़ी रहो। माँ बाप की सेवा है बाबू, वाए बात सै, भगवान की सेवा होया करे। हाँ। माँ बापां ने तो रोटी दे कोनी वा। अच्छा, माँ रोटी दे सै, के बाप की माँ रोटी कोन दे? इसने चौपड़ चौपड़ दे सै, मेरी कोनी बनावा चा की घूंट भी। यो तो गावेगा बड़ाई। यो भीतर का मनसा पाप काढ दे, सारी हाण अच्छे कोनी होया करे। ये बेरा पाट गया। अल्लू भगवान तेरा या सै ना, या मूर्ति के लिए सै, म्हारा लाठा बजवाओगी दोनों का। लाठा तो किस दिन कोन बजाया? इब न्यू कहा करे, उम्र होई 60 और बुद्धि नाटी, तेरी बुद्धि नाटी सही। हाँ। तन्ने कुछ सुनती लग उठी। इसकी बुद्धि काम करे सै, मेरा ही नाटगी। माँ। 24 घंटे। माँ ना हो ना, तो तू भीतर बण का भी चोर हो जाएगा। ये बात लप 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 लाग रहा है। 24 घंटे घर में कांई साक्षी बोलियो, कांई मेरा सिर में दर्द ना करे। ना करे। मानस है, ना कर जा। लाग जाऊंगी, तेरा सिर में दर्द हो जाता है। के बेरा, किसा आदमी सै काला भीतर आला। एक बार डंकनी, ए खप्पर भरणी, चा की घूंट तो बना ले। माँ। तो बड़ा भी बैठ गया, मैं तो दुखी कर ली इसने। बाबू भी इसका नहीं बोलण लग गया इब तो। बताण लाग रही, ये ल्याण लाग रही, तूने टोट के करा के घोट घोट प्यार दी बाबू ने। आपां तो दिखदे कोनी। हाँ, आपां दुश्मन बरगे दिखां इसने। मिनट में आंसू बगाण लागी। दो बातें कही थी, इसे तो किमे कही भी कोनी इसती। ये पंडे का मारे इसके। ठंड हो रही है, तड़कै न्यू करूँ, एक सोफा लेके आऊंगी। ठीक है श्याम बाबा? तन्ने तो अच्छा खिलौना मिला यो, 24 घंटे इससे गेली लागी ये बात माँ बेटा थमने एक के बात पारी है, खिलौना, खिलौना। सही पारी। बार कह दी, के खिलौना लगा रखा है? तो भागवान तन्ने तो खेल पा गया, ठाली होंदी इसके लाग जा। अरे और किमे कर लिया कर, लत्ते प्रेस कर लिया कर, आराम कर लिया कर। सारे काम कर लिए मैंने। इब घर में नू तातन छोटा बालक है तो उसने खिला ली, तो बस मैं थोड़ा बहुत टाइम मिला है, मैं अपना बाबा के साथ काट ली हूँ। देख, क्या दिक्कत हो रही है? शुरू में तो मन्ने भी लग गया था, चल ठीक सै ले रख, पर तेरे तो 24 घंटा भी रात गए हो। 24 घंटा का फिर काम कौन करके जा है? काम तो करूँ ही हूँ ना। अरे तो काम टाइम में मैं भक्ति करूँ तो थारे क्या दिक्कत है? काम करे है, लेकिन सवेरे पहले इसने लेके बैठ जा तू, नुहाणा, धुआणा, 70 काम। एक तो ये इसने लगा रखा है, थोड़ी इज्जत तो बोल लो, भगवान है। मैं मानूं मेरे माँ बाप ने, बस वह मेरे लिए भगवान है, मैं और किसे ना मानता। मानो ना, एक माँ बाप भगवान होवे। फिर? फिर कितनी बहसबाजी कर लो। अरे घणी करे तो तू ग्यारस में जाके धोक मार आया करे, लेकिन ये घर में ये चीज ना करे, मान्या। ते घर में मैं के कहूँ किसे ने? घर में मैं के ढोल बजाऊं? ग्यारस में भी तो जाऊं। देख भागवान, अपने पूरा कुनबे में देख ले, सारी बहू ने, सारी अपनी सासुआ की मानने हैं, दाऊ काम करे है, ना कोई ढोक में फंसदी, पर तू तो ने नाम कढवाओगी सारी। नाम सारी कढवाण ना, मैं के गलत चालू हूँ? गलत। घर ते बाहर गेर के आऊँ? घर ते बाहर ना गेर के आंदी, लेकिन सब मेंटल कहण लागे, हाँ, बोले, मेंटल कहण उसने छोटा खिलौना ले रही, उसने खिलाई जा है, हैं? बालक ती उसको होंदे कोनी, ये ताने मारे हैं, हैं? माँ बाहर भी ना जाती, ना लुगाई में बैठ जाया करदी। कोई बात नहीं, सारे काम होंगे। मेरा श्याम बाबा बैठे हैं नहीं, जब तक मन्ने टेंशन लेने की जरूरत है कोना। तो श्याम बाबा तो काम खराब कर रहा है। किमे ना कर रहा, खामखा बेटा का मुँह बेदन छिड़ी रह, करना एक ना धरना तो। तो भागवान एक बात बता, तू तो बावली होगी। अरे मंदिर में बिठा दे इनने, सुबह शाम जोत बत्ती कर दिया कर, यो भगवान ना का। मंदिर में माँ बिठाण तो ना देती, जब तो कहूँ थी मैं आज बाबत है, तड़के बाजार में चाल पड़ियो मेरे घर, एक सोफा ले आऊंगी और हाँ, बाकी ड्रेस लेके सोफे लिया इसके, इसके लिया सबके में लाग रही। जब इसकी सेवा करांगे ना, तो अपन तू माँ बाबू की सेवा कर, तो पुण्य जब मिलेगा। तुम किसी बात करण लाग रहे हो? मैं पागल हूँ? जब इसने तू ले ही रखे ना, माँ का तेल बरगे छिट्टे लाग गए हैं। अर न्यू कह जो माँ बाप जो ना करना हो ना, भी यो काम नहीं करना, तो वो नहीं करना चाहिए। माँ तो चिड़ी रहे मेरे ते, घर का काम कर लियो ना। अरे एकांत में ऊँ भी बैठ जाऊँ तो भी ठाली क्यों बैठी है? यो तो तेरा ना कोल्हू में दिया हो। यो तेरा मन का फेर है, माँ तेरे तो चिड़ा वो तो है। बेरा कोनी, मेरा मन का फेर है, थारा मन का फेर है। चिड़ांदी कोनी माँ तने, अर वैसे ना कहंदी, सही कहे है, अर माँ भी न्यू ना बोलती। अरे लुगाई ताने मारे माँ के। देख ले नी श्याम बाबा, क्यूकर पागल हो रहे हैं, खामखा ना, समझा दे नहीं इनने, दे दे थोड़ी बहुत सद्बुद्धि, इनके समझ में आ जा। एक बात बताऊं, मानू मैं भी हूँ बाबा ने, हाँ बाबा सै, लेकिन तू दूर करेगी आपने। मैं क्यों दूर करूंगी? मैं न्यू कहूँ ना, पागल है तू, मेंटल हो रही है। हाँ, मैं पागल हूँ, यही समझ लो, मैं पागल। टाइम टाइम मान्या करे सारी चीज। इस बाबा खातर भी एक दिन निर्धारित हो रहा है, ग्यारस ने धोक मारो, खीर बना लो, पूरी बना लो, लेकिन नू को रोज तू ग्यारस मनाओगी? मैं तो रोज ग्यारस मनाऊं। तू फिर उड़े बैठ जा, ब्याह क्या खातर करवा तने? कोई बात ना, उड़े भी चली जाऊंगी। उड़े भी चली जाऊंगी। यही दिक्कत हो रही है तो उड़े भी चली जाऊंगी। तू मेरा बसाणा आई थी, उजाड़ना आई थी? बसाणा ही बसाए रखा था, फिर तुम बसाणा ना चाहते। बात तो जब बनेगी ना, जब क्या नाम है, इसने छोड़ देगी, तू इस लागदार ना 24 घंटे अपने गेल रखे है। मैं किमे कहंदी कोना ना, सारा घर का काम करण लाग रही हूँ और फालतू बोलण की जरूरत ना है माँ बेटा ने। अरे चुप हो जा, मेरी माँ के बारे में किमे नहीं कर देगी ना, ये देख लिए, मिनट में 100 के सेट कर दूंगा। हाँ तो तन्ने तेरी माँ अच्छी लागे है ना, तो मन्ने मेरा श्याम बाबा अच्छा लगा है। मेरे बाबा के बारे में भी कुछ नहीं कह देगा, बता दी है। मेरे तै कह ले 100 बार, पर इसके बारे में एक लफ्ज भी नहीं सुनूंगी मैं, बता दी है। लफ्ज भी ना सुनूंगी, शर्म ना आंदी? अरे अपने माँ बाप की भी नाक कटवाओ तू, राड़े मेरे माँ बाप की। नाक कटवाण में मैं बाजगी? बाजण वाली के बात होगी? अरे जब 70 लुगाई चर्चा करे है, हैं? ऐसा आदमी है, कोई आदमी तो अपनी लुगाई की मेर लिया करे, और तू? सर पे बैठ रहा उल्टा। मन्ने यो पाखंड अच्छा ना लाग्या करे। तो पाखंड ना, ठीक है? मैं के कहूँ? सवेरे उठ के अपने माँ बाप के पां हाथ लगाया करूँ, बस वो है मेरे लिए सब किमे है। ठीक है, फिर तन्ने अपने भगवान और देख भागवान, मन्ने राजी खुशी समझा ली बतेरी, पर इब ना बाकी कोनी रहो है। के कर लेगा फिर? के कर लूंगा? तन्ने तेरा श्याम बाबा ने, मन्ने मेरे तै कुछ कुहा हो तू, ठीक है? और तू पूरा परिवार ने इससे दूर करने लाग रही है, तो तेरा पागलपन मन्ने कोई भी ना मानने इसने, या सोच लीजिए। वो थारी सोच है, मानो ना मानो, सोच मैं तो मानूंगी। 24 घंटे को ले समझा समझा के सब किमे, हम भी पागल हो गए, पर या लुगाई कोनी मानने। रोटी खाण का बेरा ना, चाय पानी पीने का बेरा नहीं इसने। श्याम बाबा, श्याम बाबा। मन्ने बेरा, सारा दिन खाण पीण पर डूबे रहो। कितना ही किमे कर लो, इस घर में भलाई तो किसी की सै कोनी। सुन ली बाबा, देख ले, सारी कमी मेरे में काढे। जो आवै वो ही सुणा दे है। बता, मेरी के गलती है? बेटा करण। हाँ बाबू। वो सुखबीर को फोन आया था दुकान में ते। बोले, "ताऊ, या खाद ठा ले जाओ, और खाद की हो रही शॉर्टेज, फिर और कोई ठा ले जाओ, मन्ने उलाहना देगा बेमतलब को।" बाबू, के खाद ठा ल्याऊं? मेरा तो दिमाग खराब करया था थारली बोड़िया ने। के बात के हुई सै, वा बता। बात या हो रही बाबू, इसने सारा दिमाग खराब कर रखा है। या श्याम बाबा की कोई मूर्ति ले रही है और 24 घंटे बाबू उसने क्या बिठाई रखा है। नू बता, पागल सै के या? हाँ रे, मन्ने तो या बहू तो पागल कोनी दिखे, तै माँ बेटो पागल लागो मन्ने। अरे बेटा करण, नू बता, कोई गलत काम सै के? एक देवता की पूजा कर दी होगी। बाबू, पूजा करे है, हैं? अर यो घर समंदर कोनी, तो 24 घंटे उसके आगे घंटी बजाई जा। बेटा, घरां में भी लोग दो पूजा करें सैं। तो सवेरे शाम ना करा बाबू। कोई बात ना, दो घड़ी काम करे बाद हल्की हो जाए, खिला ले सै, तेरा आंट लाग गई। शाम ने तो मैं सो जाऊं हूँ, 10-11 बजे तक उसके लाड लड़ाई जा, उसने सुवाई रखा है, पालने में झुलाई जा है, हैं, ये कर्म करी जा है। सवेरे उठूं, फिर उसने नवाई धुवाई जा। बाबू, अपने आप, हैं? देख बेटा, सुन। जमींदार आदमी बाबू, सुन, सुन मेरी बात। इसको मन श्याम बाबा पे सै, और मेरी दूसरी बात सुन, कोई सो गलत काम कोन करे, बड़ी संस्कारी बहू आ रही सै रे, थारा माँ बेटा तो बुद्धि में कोन बड़ रही किमे। बाबू, एक बात बता। वो सोमबीर के भी तो बहू आ रही है, सवेरे 4 बजे खेत में जा ले है, गेल पानी लगवाओ है, हैं, और सारा काम गेल करवाओ है, ट्रैक्टर ती चलवा ले है, हैं, और नू बता यार, या इस बाबे के लिए पड़ी रहे, घर का काम करे है, और तो कोई ले नू कोनी ले भाई, उसने के करना। सुन, क्यों? बेटा करण, श्याम बाबो सै ने इसके भीतर में बस रियो सै, हैं, और इसने किमे ना को। एक बात बता बाबू, तू भी इसकी मेर, हो रही सै। तू भी इसकी मेर लेण लाग रहा। तन्ने श्याम बाबा चाहिए, तन्ने तेरा बेटा चाहिए है? एक बात बता दे बस बाबू। ना, ना, मन्ने बेटो भी चाहिए सै, श्याम बाबो भी चाहिए सै, सारी चीज चाहिए सै। उरे नै सुन रे, मैं इंजन बांध्या करदो ने, इब तो बुड्ढो हो गया, इब तो कड़े बांधू सूं। मैं नू कह्या करदो, 5.25 रुपये श्याम बाबा की प्रसाद बांध दियो, स्टार्ट होती। तो श्याम बाबा ने मैं भी मान्या करदो, या तेरी माँ कदे धूप बत्ती करी ने, दीवो लगाए ने, घर को नरक बना राख्यो थो, इब सुरग हो गयो घर को। मेरी माँ ने घर बसा दिया बाबू, इसी बात ना करे। तो नू बता, घर में तो के था अपने, हैं? ना, या बहू के बाहर गिरी भाई? नू तो बता बाबू, तू। मैं नू कहूँ, 24 घंटे ठीक कोनी होंदी। 24 घंटे पूजा, पूजा, श्याम बाबा, श्याम बाबा, 24 घंटे मेरा बाबू। तमी घर में कलेश ना करो भाई, ना करो। मैं तो या कहूँ सूं बेटा, तमी सुने, अरे इसी संस्कारी बहू आ रही सै, अर जे तम इस बहू ने घर तै काढ दो ने, तो इस तरह रोगा जिस तरह कोल्हू पाट्या होया कुत्ता रोया करे। तू बाबू मन्ने जिंदा देखना चाहो के? मैं तन्ने जिंदा देखना चाहूँ भाई। चाहूँ तो मेरा एक काम कर दे। हाँ, बोल। तू मेरे सुसरा और धोरै चल्या जा, हैं? और उन तै जाके ने इसकी सारी हकीकत बता दे, या बात। देख बाबू, जे इतने बाबा गेल, मेरी सुन ले बाबू एक मिनट। जे या इतने श्याम बाबा के गेल पड़ी रहेगी ना, तो देख मैं कोन राखूं, मन्ने ये जोड़े हाथ। बस, मेरा पंडा छुटवा दे। तू नू बता, किसी बावली बात करे सै? मैं उन धोरै फोन कर दूंगा, बुला लूंगा। नू पूछे, "चौधरी साहब, क्यां में बुलाया था?" अर मैं नू कहूंगा, "तेरी छोरी में ये औगण सै।" ये औगण नहीं सै, ये गुण सै। तो किसे जरूरी था के जमींदार के घर में ब्याहनी है, किसे पंडित पुजारी के ब्याह देंदे रे? कोई बात कोनी बेटा, घर को सारो धंधो करे सै, अर ना तम इस बहू के गेली पड़ा, दोनों माँ बेटा। जब घर में दुश्मन हो गए, तो बाहर किस तै कहूँ मैं? तो बाबू, तू तो वो ही काम करने लाग रहा है, हैं? अपने बेटे की एक सुनता ना, उसके गेल हो रहा है। अरे, तेरे बाबू तने भुंडी शिक्षा दे इसकी। ये भुंडी शिक्षा देने लाग रहा है बाबू। भुंडी सी। हाँ, बहू नू गैर चलन चाल दियो, गलत काम कर दियो, तो मैं 100 बार बुला लूं। मन्ने इन चीजां तै कोई मतलब ना बाबू। ओढ़ो, पहरो, किमे ल्याओ, किमे खाओ, वह चीज चाल जाएंगी, लेकिन ये 24 घंटे के रह रह ने और मेरी माँ के खिलाफ मैं किमे ना सुनूं, ठीक है? तेरी माँ के खिलाफ मैं ना सुना किमे भी। बस तो। थारी तो माँ बेटा ही बुद्धि खराब हो रही है। म्हारी वैसे किमे खराब हो रही हो बाबू। अच्छा। बस मेरे सुसरा ने कह दो, थम बुला लो, ना फिर मैं बुलाऊंगा। बुला रखे तेरे सुसरा ने, मैं काम सूं उतनो करी, वो खाद ठा ल्या और छिड़क आ, बारिश हो रही सै आज। बारिश हो रही है। बारिश हो रही सै। काम की कंदी, ये चर्चा छेड़ देगा। अरे उन बहू ना तै कुहाई सै के काम के बारे में? तो मन्ने कुहाई है के बाबू? ना तै कोनी कुहाई तो तम क्यों गेल पड़ रहे उसका? आपको काम करके दो भाई, दो घड़ी नो टेम लगा, लाड लड़ा लिए सबके श्याम बाबा का। मेरी काकी और भी मजाक उड़ा रही थी। तेरी काकी और सही भगतनी आ गई इनका तो यार। देश के बुझा और पाड़न लाग जाएगी। देश तो घर उजाड़न को सै। सुन गी? पहाड़ में बळदी कोनी दिखे, परां में बळदी दिख जा। तेरी काकी और कौन सी भली सै रे? ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। ये बात आओ है। अच्छा। तो नू को ले समझा दे। अरे समझा दी, मैं कोनी कहूँ श्याम बाबा बारे में। तो बाबू सवेरे शाम न कर लेवे जोत बत्ती, ये सारे दिन के ये है ना भजन कीर्तन, ये कोनी समझ में आंदे मेरे भी। क्या भजन कीर्तन करे है बेचारी, बोल दी कोनी सुने। इब जाके देख ले। इब जाके। इब भी उसने गोड्या में ले ही पाओगी। भाई ले ले, ले, सहते कोई बात कोनी हो। तम दिमाग खराब ना करो तू। जाओ था, मैं भी जाऊँ, ले आऊंगा। श्याम बाबा, मेरा सारा परिवार भोळा ढाळा है, कुछ भी कह दे तो उनकी तरफ तै हाथ जोड़ के मैं माफी मांगू हूँ। उन्हें ना माफ कर दिए। और मन्ने पूरा भरोसा है आप पे, एक न एक दिन तो सेवा आपकी वे भी करेंगे। ठीक है, जब तक मैं सेवा करण लाग रही हूँ, अगर फिर भी आपकी सेवा में कोई कमी रह जा ना, तो मन्ने माफ कर दियो। बात करती तो कई देर होगी मन्ने। न्यू करो, आप बैठो इतना, मैं आप खातर प्रसाद बना के ले आऊँ, ठीक है? माँ बेरा ना तमने कितनी गुस्सेल है, एक भी काम ना बना पाया ना तो सौ बात सुना देगी इतनी बार में मन्ने। ओहो, देख, के राजा बना के धर राखे सै। मैं तो लिए की और इसी तिसी कर राखी सै। माँ। सारे पाड़ दिए इस लुगाई ने तो। जिब तै इस घर में है ना, अपनी वैल्यू तो होगी कम, और इसकी वैल्यू घणी होगी। अरे वैल्यू, वैल्यू बोले सै, टूक टेम पे नहीं, चा टेम पे नहीं, घर का काम टेम पे नहीं, बस इसने ले सै और बैठ जा सै। इसके तो नहाने धोने पूरे पर वो तो रचा सै, और अपना ना पूछे, हर कोई रोटी खाओगे और कित जाना सै, कोई बाहर भीतर का काम, कोई मतलब कोनी। माँ, फिर किमे तो किमे करना पड़ेगा, न्यू तो सल्ला ना बैठे। करना, करना यो ही सै, सारा बिगन की खाट यो ही सै। न्यू काम कर, इसने ठा, अरे कपड़ा में लपेट की कुंडी पे बगा आ। माँ, तू गेली चाल पड़। उसने के बेरा पाटेगा, चल देखूंगी फिर के करेगी बा। कई दिन हो गए थे इसने भी, टेंशन खत्म। रोज रोज की लड़ाई थी इसका कारण। इब डट जाएगी आराम तै। यो कोनी, फलाण कोनी, धिक्कड़ कोनी। चल, इस तो कोई पहले कोई देखा। कई देर लाग गई श्याम बाबा मन्ने तो। श्याम बाबा, श्याम बाबा किधर आई? तो माड़ा बैठा के गई थी। ये लुकम छिपाई खेलने लगी बाबा मेरे को। श्याम बाबा। माँ, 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 सुनो के? हाँ, सुनो के? मैं उरे प्रसाद लेने गई ना, मैं बाबा ने बिठा के गई। बेरा नहीं कित गया इतनी देर में। कित गया होगा? मन्ने के बेरा कित गया? इसी की बात करने लग रही हूँ, मैं ये पेट छोड़ के गई थी। न्यू थोड़ी ना उसका एकदम गायब हो गए। और वो ले गया, और कोई मैं देख के आया था। मेरे घर का रोड में तो उनकी बावड़ी हो रही थी, रोड इस तरह लगे। मेरा बाबा। अरे मूर्ति थी वहाँ, और ले मत ले ये। श्याम बाबा, श्याम बाबा। कोई खिलौना थोड़ी था क्यों? अरे, ए, के हो गया? कौन मर गया? वो नु वो थारा घरा मर गया के? क्या कर लाग रही है? छोड़ को छोड़ करने। माँ, श्याम बाबा देखे आपने? हे भगवान, उसका पाँव तो थे, हाथ तो कोन थे, चला गया होगा आपको ठौड़ ठिकाना पे। और ये चीज ना मंदिरां में अच्छी लग गया है, घर में जाके दिखाई, ठीक हो गया, गया दिखा वो अपने कितने मंदिर में बैठ गया, रोण लाग रही है। देखिए माँ, समझा ले इसने, दिमाग खराब कर लिया इसने। इसी फंडन लुगाई धरती पर मैंने देखी नहीं। वो पागल हो गया। वो गया, डर से ले आई थी। श्याम बाबा। दिमाग ने ठिकाना कर ले। क्या पागल हो गई, रामना भी करेगी। नंबर है कि मेरा हाथ है, या बता दी करता है। ए, चुप हो जा। माँ, एक काम करे, इसने इनका घर में भेज दे। और क्या करना है? भीतर रोक। माँ, माँ, माँ। बेटी, ये बात लगाओ। करे? हाँ माँ, करे। ये सारी टेंशन खत्म हो जाएंगी अपनी। और रोज की रोज खामखा ही बेगाना हो रहा था घर में, जिस दिन तै बड़या था, बस नशे होता चला। और माँ। लड़ाई है, लड़ाई करना। बता, छोटी सी मूर्ति नू कह, बाबा है मेरा, नू है मेरा, फलाण है। घर में माँ बाप रहे, उनकी सेवा कोन करी जाके? घर आले उन्हें वही कर ले। ये घर आले जीवंदे जागदे बाबे कोन दिखते। वा दिखै सै पत्थर की मूर्ति। ठीक सै, ये वो कर। माँ। हाँ? बेरा नी माँ, के हो गया, मन्नै तो किमे दिखता ही कोनी। हाँ? हाँ माँ। दिखता कोनी? माँ। के हो गया? बेरा नी माँ, के हो गया, मन्नै किमे ना दिखता। हे बेटी, ऐसा क्या हो गया? अरे करण रे, करण रे। माँ, देही पै खाज चाल पड़ी। अरे, देखिए छोरी का क्या हो गया? क्या हो गया? बेरा नी। बेरा नी भाई, मन्नै तो दिखना बंद हो गया। आखर मैं चल लेता हूँ। हाय बेबे, के खा लिया तन्नै? ये चल नू कर माँ, मेडिकल में ले जाऊं। नू क्यूकर बावली हरकत करण लाग रही है? भाई, मन्नै किमे ना दिखता, मेरी आंखां आगै जमा अंधेरा आ गया। माँ, इसा के होया एकदम? के हो गया बेटा? के हो गया? तई तो जमा ठीक ठाक थी यार। के बात है? तू क्यूकर हाथ मारे थी? इसनै दिखना बंद हो गया। अरे दिखना बंद हो गया, के इलाज सै? डॉक्टर के ले जा बढ़िया अस्पताल में। ना श्याम, डॉक्टर का इलाज कोनी हो। आज मन्नै अकीदा हो गया अक सच में भगवान सै, सब कुछ सै इस धरती पर। इसी बावली बात करण लाग रही माँ। बेटा, मन्नै श्याम बाबा का अपमान करया था। हर रोज रोज श्याम बाबा नै कोस्या करती। हर आज तो मन्नै हद पार कर दी। श्याम बाबा की कसम, इस छोरी का तो कोई भगवान ही नहीं। भगवान जी। माँ, कदे जब तो मेरा नू नहीं हो रहा है। अरे पापण लुगाई, मेरे घरां भगवान आ रहे, उसको इतना अपमान करे, सेवा करनी तो दूर रही, उसने बाहर कूड़ी पर पुआई। हाँ श्याणा, तू ठीक है। मन्नै तो कभी न्यू सोची ना थी कि भगवान भी होया करे। मन्नै तो हर रोज उसका अपमान करया। मेरा भी श्याम बाबा मन्नै माफ करे भी करता, माफी का लायक तो कोनी मैं। माँ, पापी तो मैं भी सूं। मन्नै सुनीता पै बतेरे अत्याचार करे हैं। उसके तो रग रग में भगवान बस्या माँ। सोंदी हाण, उठती हाण, बैठती हाण मन्नै ताने मारे माँ। हाँ बेटा। मैं भी अपना आप माफ नहीं कर सकता माँ। हे श्याम बाबा, हमनै माफ कर दे। मेरा बाबा श्याम, माफ करिए हम। हम तन्नै ना सके। माँ। बहू नै ले। ले आओ, माँ। माँ, इब के होगा माँ? बेटी। मन्नै कदे ना दिखे के इब? हाँ बेटी, दिखेगा, श्याम बाबा इतना निर्दयी कोनी। वो तो लखदातार सै, उसने अपना शीश तक दान कर दिया था, तो ये तो एक छोटी सी चीज दान में देणी सै, तेरी बेटी की आंख। बाबा तै माफी मांग ले बेटी। माफ करना, लक्षण तो बंद कर रखे तुमने। बेटी, तू तो महादेवी है, तेरी पूजा करे उतनी कम है। अरे हम पापी। ना भाभी। बेटी, तेरा श्याम बाबा आड़े ही सै, बस तू हमनै माफ कर दे। बेटी, तू तो वाह बदली सै, तेरी तो पूजा करे उतनी है कम सै। पर मैं अब आगे कुछ ना पूछा भाई, बेटी, हमनै माफ कर दे, हमनै माफ कर दे लाडू। बेटी, इननै माफ ना कर दिए, इन पापियां नै, दुष्टां नै, कीड़ा की नरक में जगह मिलनी चाहिए। बाबू, तू ये के बात बोले बाबू? मैं तो तेरी जामेड़ी हूँ, अर तू अपनी औलाद खातर ये बोल बोले बाबू। भाभी, मेरे तै गलती होगी भाभी। तारे तै गलती क्यों होगी? बताओ मुझे। भाभी, अब माफी का काबिल तो कोनी, क्योंकि मन्नै श्याम बाबा का इतना अपमान कर दिया। के श्याम बाबा ने मेरी आंख छीन ली। मन्ने दिखण ते रह गया भाभी। हो सके तो ना श्याम बाबा मन्ने माफ कर दिए। पर मनीषा, बात के हुई? बात तो बताओ किमे। हाँ, ये दूसरी बात, श्याम बाबा है किधर? भाभी, मन्ने वा गलती कर दी जिसकी माफी मन्ने मिल ना सकती। मन्ने श्याम बाबा कुड़ी में फेंक दिया। कुड़ी में फेंक दिया? हाँ भाभी, मन्ने नू सोची थी कि आप सारा दिन उसके पीछे लागे रहो, घर का काम ना करदे, इस मारे मन्ने वो कुरड़ी पे फेंक दिया। मनीषा, कुरड़ी पर फेंकते हाँ तेरा एक बार भी हाथ ना कांप्या। तन्ने बेरा भी है कितनी बड़ी भूल करी तन्ने या। पर इब तो नू बता दे, इब सै कित वा? जड़ै आपां डंगा फेंक्या करां भाभी, उड़े ही है श्याम बाबा। डंगा फेंक्या करां? हाँ बेटी, मन्ने कही थी इस तरह। मैं क्या सारा परिवार ने भूल गई श्याम बाबा का चक्कर में, अर इसने बाहर गेरया। माँ, या तो मान ली चल बालक है, थम तो समझदार थे, इस घर के बड़े थे, थमने भी इतनी बड़ी भूल कर दी, एक बार भी नू ना सोची अक मैं के काम करण लाग रही हूँ। बेटी, म्हारी बुद्धि खराब थी। अरे बेटी, फिर श्याम बाबा ने लिया तो हम माफी मांग लेंगे, हम पैर पड़ के माफी मांग लेंगे। माँ। मेरी बेटी की आंख दुआ दे बेटी। हाँ भाभी, मैं सारी उम्र सेवा करूंगी श्याम बाबा की। सारी जिंदगी हम बाबा श्याम की सेवा तो मैं कौन माफ करण आली? माफ तो श्याम बाबा ही करेगा। अब मैं कोन लेके आऊं, माफ थम ए लेके आओगे उसने। भाभी, माफी मांगो जाके। मन्ने दिखता कोनी, तो मैं क्यूकर लेके आऊंगी? चल, मैं चलूंगी तेरे गैल। थम रुक जाओ माँ, गलती आपां ने करी है, मैं ले जाऊंगा बस श्याम ने। ठीक सै बेटा। जा बेटा। लिया बेटा। ना, मैं भी चलूंगी तेरे गैल। जा बेटी, तू भी जा बेटी सुनीता। अरे भगवान।